किंग कोहली जुड़ल प्रैक्टिस सेशन में कोच के साथ मिल के बहाइल खूब पसीना। अब उड़ाई गर्दा, अब मचाई तहलका, अब दिखाई ओहे पुरनका विराट रूप। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाए विस्तार से। तो का हाल बा भाई पांडे जी? ठीक बा तिवारी जी, लेकिन हमरा भोजपुरिया दर्शक से एगो शिकायत बा। रउआ लोग सपोर्ट नइखे करतानी, सब्सक्राइब नइखे करतानी, से मन में थोड़ा तकलीफ बा। सही कहतानी पांडे जी, हमरो ई बात के दुख बा, लेकिन कौनो ना, उम्मीद बा कि सपोर्ट करिहन। हाँ तो पांडे जी, किंग कोहली खूब पसीना बहा रहलन ह। हाँ तिवारी जी, वो दिल्ली रणजी खातिर संजय बांगर के साथ प्रैक्टिस में खूब पसीना बहावता। लागता फिर से विराट लुक लावे के कोशिश करता। पांडे जी, कोहली के ई का जरूरत बा रणजी खेले के? उ तो अंतर्राष्ट्रीय क्रिकेट के धुरंधर बारन। तिवारी जी, बीसीसीआई कहलन ना डोमेस्टिक मैच खेले खातिर। अब विराट कोहली के रन बनावे के भूख जगावे के पड़ी। पांडे जी, उ प्रैक्टिस में का करत रहले? उ अपन कौन से कमजोर कड़ी के मजबूत करत रहन? वो अपन ऑफ स्टम्प के मजबूत करत रहे। अब बाबू बांगर साहब थ्रो डाउन में उछलती गेंदन से कोहली के पसीना छुड़ा देने। अच्छा, ये सब ऑफ स्टम्प वाली कमजोरी ठीक करे खातिर बा। लेकिन पांडे जी, का ई कमजोरी इतना आसानी से दूर हो जाई? तिवारी साहब, वो कोहली बारन काहे न होई। वो बैकफुट पर झुक झुक के एगो नया स्टाइल निकाल ले बारन। सोशल मीडिया पर देखनी। हाँ, वो बॉल के पछाड़ दे रहल बारन। तो अब ई कह रहल बानी कि दिल्ली के झंडा रेलवे पर गाड़े वाला बारन। आप लोग अपन राय कमेंट में बताई और चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।